मैं कृष्ण कुमार साहू आज आप मन ला फेर एक ठी चेतावनी छत्तीसगढ़ी कविता सुनात हव भैया। ये मोर रचना ह कइसे लगिस, कमेंट करके बताहा। त सुना ए कविता ला। भगवान ला डरा के काम कर, झन कर बेईमानी। भगवान ला डरा के काम कर, झन कर बेईमानी। अउ देखत हवय ऊपर वाला तोर पाप पुण्य के कहानी। देखत हवय ऊपर वाला तोर पाप पुण्य के कहानी। चोरी डकैती बढ़त हे, चोरी डकैती बढ़त हे, मनखे मनखे ला पूजत हे। बदलत हवय बानी, बदलत हवय बानी, अउ देखत हवय ऊपर वाला तोर पाप पुण्य के कहानी। तंग म दिन गुजरत हे, तंग म दिन गुजरत हे, मनखे मनखे ला लूटत हे। तंग म दिन गुजरत हे, मनखे मनखे ला लूटत हे। अउ मरइया ला आज, मरइया ला आज नइ हे देवइया पानी। मरइया ला आज नइ हे देवइया पानी। अउ देखत हवय ऊपर वाला तोर पाप पुण्य के कहानी। देखत हवय ऊपर वाला तोर पाप पुण्य के कहानी। आज जेन होत हे, आज जेन होत हे, सब करनी के फल ए। सब करनी के फल ए, मनखे मन के ही पाप के असर ए, मनखे मन के ही पाप के असर ए। सोचत नइ हे अपन हानि, ओतका म भैया अपन हानि के ओह नइ सोचत हे। सोचत नइ हे अपन हानि, अउ देखत हवय ऊपर वाला तोर पाप पुण्य के कहानी। देखत हवय ऊपर वाला तोर पाप पुण्य के कहानी। नमस्कार।